राम राम जी सारा ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं भी बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो आज एक इसी वीडियो लेकर आई हूँ, हंसी भी आओगी आपने वीडियो देख कर, और भैया आप नू भी कहोगे या किसी बात करे है। कहने का मतलब इसा है, आज मैं बताऊंगी कुछ व्लॉगरां की। आजकल व्लॉगर के करण लाग रहे हैं, किस तरह टाइटल देने लाग रहे हैं और पोस्टर पर कुछ लिख दे हैं और बात कुछ और पावे है। ठीक है, वैसे तो आप भाई बात सुनकर न समझ जाओगे किसके ऊपर है। आज मैं नाम नहीं लेंगी, आप सिर्फ नू देखना है किसके ऊपर कहने लग रही है। ठीक है, रियल है बिल्कुल, आप समझ जाएंगे हाँ, या बात सच है। भाई कुछ दिन तै, कुछ दिन तो के है, मतलब 6 महीने तै, 1 साल तै उनका एक रीजन चल रहा है। वो के है? रिश्ता, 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 रिश्ता हो गया उसका, रिश्ता पक्का हो गया उसका, उस जगह रिश्ता हो गया उसका, उस साथ रिश्ता हो गया उसका। मतलब कई दिन तो उनके पीछे से ये चाले थे रिश्ता के ऊपर टाइटल, आज उसका रिश्ता हो गया, आज उसका रिश्ता हो गया। ठीक है, उनके व्लॉग खोल कर देखा तो कुछ नहीं पावे, इस तरह बकवास सौदा पावे है। ठीक है भाई, आप लगा लो रिश्ता करो भी हो, आप तै लोग जुड़ रहे हैं सब, आपके व्लॉग देखे हैं सब, तो भाई वे के और कुछ कहेंगे? अगर आपने रिश्ता कर लिया है तो फोटो भी दिखा सको हो, जगह का नाम भी बता सको हो कि भाई या छोरी है। ठीक है, ये फिर कुछ दिन बाद गैप दे दिया था, लेकिन ये फिर वो रिश्ते की बात आने लग रही है। रिश्ता पक्का हो गया, किस साथ रिश्ता होया है, आप देखो, हम झूठ बोला कि सच बोला हाँ। मतलब एक गुड्डे लगा दे हैं, मुंह पर दोनों गुड्डे लगा दे हैं, पोस्टर छाप देंगे इतना बढ़िया कि भाई ये तो सच्चे भी सगाई करने खातर जा रहे हैं। ठीक है, लेकिन भीतर के पावा है कुछ, हमने जिद रिश्ता कर दिया था, जिद रिश्ता कर दिया था, आप तो बतानी जरूरी थी। अरे भाई, जरूरी थी तो बताने की तो पूरी क्लियर बता दो ना। अगर भाई हमने रिश्ता कर दिया, उठे उठे गाम में करया है कि भाई व्लॉग वाले जितने देखे है कि चुगली करे हैं। अरे किसने इतना टाइम है जी व्लॉग देखे ना, उनको घर में जाएंगे, किते किते जाएंगे और उनकी चुगली करके आऊंगी। या फिर भाई इबे कुछ बताना ही नहीं चाहिए, कुछ भाई, कच्चा पक्का रिश्ता है जो भी है, जिक्र नहीं करना चाहिए कि भाई हम, या फिर गोद भर जाए उसकी, कुछ हाथ में रुपया रुपया दे दे छोरी का, जिद बता दे भी हम तो उठे करके आए हैं सगाई। लेकिन ये टाइटल टूइटल भर भर कर ये करे हैं, ये अच्छी बात नहीं होती। ठीक है, अगर ये सच भी कहेंगे ना, कल नहीं सच भी कहने लग गए कि उस जगह हमने रिश्ता करया है, तो भाई या बात झूठी मानी जाएगी उनकी। ठीक है, बिल्कुल क्लियर झूठी। चलो, या बात भी छोड़ दो तुम, या बात भी उनकी। फिर एक और आई व्लॉगर, दूसरा चैनल वाली, कि मेरी और उसकी सगाई पक्की होगी। इतना टाइट, इतना ही बात कही उसने शुरू में, मेरी और उसकी सगाई पक्की होगी। बीच में उसके व्लॉग जाकर देखे तो कुछ भी नहीं पाई, वह क्लियर नाटगी कि मेरी सगाई नहीं हुई। ठीक है भाई, हंसी मजाक कर लो तो आपने थोड़ी समझ जाओ कि उससे साथ सगाई कर लिया। चलो, या बात आपकी क्लियर है, लेकिन भाई वे तो आदमी तो पूछेंगे, आप नू कहोगे बार बार, मैं हम तो रिश्ता कराए, रिश्ता कराए। ठीक है, वो तो कमेंट भी मारेगा थारे, कमेंट भी करेंगे, आपने भी झूठ क्यों बोलो हो, सच क्यों बोलो हो, पोस्टर पे कुछ लिख दो हो, भीतर तुम कुछ पाओ हो। ठीक है, उनकी गलती नहीं है देखने वाले की, गलती किसकी है? जो टाइटल में नाम भरा जा है और व्लॉग में कुछ और दिखाया जा है। ठीक है, फिर आप के करो हो कि भी, ध्यान भी देओ हो। ठीक है, अच्छा बोले है, खराब बोले है, म्हारे तै नू कह है, ये म्हारे तै नू कहन लाग रहे हैं। अगर थारे कमेंट वाला का कुछ फर्क ही नहीं पड़ रहा, कुछ फर्क नहीं पड़ता, तो आप बार बार में कमेंट वाला के बारे में क्यों कहन लाग रहे हो? उन्हें करने दो ना, जो किसे कमेंट करा है उन्हें करने दो, क्या दिक्कत है? अगर वे कमेंट करे हैं, मान लो, कदे कुछ कह है, कदे कुछ कह है आप तै, तो आप या फिर ध्यान मत दो उनका नहीं। अगर ध्यान देओ हो, अगर थोड़ी बहुत आप तो सही बात कोई बतावे है, तो अमल भी करना चाहिए। ठीक है, अगर थम भाई पब्लिक तै इसे इसे जवाब देओगे, ये हमें तो के पड़ी, हम तो नू ही बनावांगे, हम तो नू ही बनावांगे, हम तो नू ही रवांगे। ठीक है, तो आप तो चाहे किसते तरिया रहो, किसी का कोई फर्क नहीं पड़ता। लेकिन भाई प्यार ते भी समझा सके है। प्यार ते वैसे तुमने कही है कई बार कि भाई हम उठ जावां, हम उठ जावां, नू करा, नू करा, लेकिन नहीं मान रहे। चलो, उन कमेंट वाला की थोड़ी थोड़ी गलती है, वो समझना चाहिए भाई, थोड़ा बहुत तो हर जगह आदमी गलत नहीं होता। जित गलत है ना, व्लॉग वाले जहाँ गलत है, उन्हें मान लेनी भी चाहिए। हाँ भाई, आप म्हारी फैमिली हो, आप म्हारी भी चैनल देखो हो, तो इस मारा आप सही बात कहंदे होगे, इस मारा थोड़ा बहुत मानना चाहिए आपका बारा में। चलो भई, आगे तै इसा काम नहीं करांगे। लेकिन मुंह तोड़ जवाब देण लाग रहे हैं। देखे मैंने कई व्लॉगर कि हम तो न्यू ए करांगे, जलने वाले जलो, हम तो न्यू ए करांगे। ये सब थोड़ा अच्छा कोनी लगता, ठीक है। मान लो भई, हर घर में दुख भी आवे है, सुख भी आवे है। और कई कई व्लॉगर तो इसे हैं, आप तै मैंने पहले बताई थी, जो भी किसे घर में न्यू होगा ना, कुछ पड़गी मान ले, वो बिल्कुल भी नहीं दिखावे व्लॉग में। इसे इसे भी अच्छे व्लॉगर भी हैं, वो बिल्कुल भी नहीं दिखावे कि भाई आज म्हारा घर न्यू हो रहा है, आज म्हारा घर न्यू हो रहा है। अरे भाई, दुख तो सारा घर में है, ठीक है, दुख सारा घर में है। थोड़े बहुत इसा कोई न्यू कोनी जो अमर आ रहा है, कोई किते आ रहा है, इसा कुछ भी नहीं है। देखो, जो व्लॉग देखा है, ज्यादा कर वे देखा है, जो हैप्पी व्लॉग आवे हैं, हंसी मजाक के आवे हैं। किसे किसे की सोच है इसी, जो हम बढ़िया कंटेंट ल्यावां और घर का जो कुछ माहौल चल रहा है अच्छा अच्छा, वो दिखाने की कोशिश करां। और व्लॉग उनके अच्छे भी लागे है, बहुत बढ़िया लागे है, और किसे किसे का नेचर देखने में बहुत बढ़िया लागण लाग जाए है, ठीक है। सिर्फ मैंने न्यू बताया इस वीडियो में, जो भाई रिश्ता की बात करण लाग रहे हैं, रिश्ता हो गया पक्का, रिश्ता हो गया पक्का, और आज हमारे घर में यो हो गया, घर में यो हो गया, या फिर भाई थम लिखो हो तो क्लियर किसे तै बताया करो, ठीक है, कि एक बार नहीं बताओ, दो बार नहीं बतावे, तीसरी चौथी बार तो बताना ही चाहिए, ठीक है। या फिर व्लॉगर आले जो आपके देखा है वो पीछे हट जाएंगे, क्योंकि कोई फर्क नहीं पड़ेगा, फिर थारे व्यूज कम आने लग जाएंगे। और आप देखते भी होंगे भई आपको कितना फर्क पड़ रहा है, कितना नहीं फर्क पड़ रहा है। क्योंकि भई अगर कमेंट करा है, कमेंट आला पे फिर ध्यान मत दो तुम, ठीक है। अच्छे करो, बुरे करा है, किसी का रिप्लाई ए मत दो, ठीक है। करे जाएंगे, कर कुरा कर रह जाएंगे। थम अपना काम करो। अगर थमने न्यू सोचा कि हमने किसी की सुननी नहीं है, अच्छी बुरी किसी भी, तो थमने भी व्लॉग में आ कर कोई भी होया, कोई भी व्लॉगर होया, या फिर आप किसी के बारे में ना कहा करो, म्हारे तो न्यू कहण लग रहे हैं, म्हारे तो भुंडे भुंडे बोलण लग रहे हैं सब कि आपने यो क्यों कर दिया, आपने यो क्यों कर दिया, ठीक है। सहन शक्ति भी होनी चाहिए। फिर वीडियो बनाओ हो और उनके कमेंट आवे हैं तो ठीक है, लेकिन फिर से कहूँ हूँ, इस तरह जवाब नहीं देना चाहिए किसी तै जो इब सी देण लाग रही हैं सब कि घमंड, हाँ, कि हम तो न्यू ए रहवांगे, हम तो न्यू ए रहवांगे, हम तो न्यू ए रहवांगे। भाई रहो, किससे कुछ नहीं फर्क पड़ता, रहो, ठीक है। लेकिन आप पे ही खुद ही इस तरह की बात करण लग जाओ कि भई हम तो न्यू करां, हमारे गेल तो न्यू हो रहा है, हमारे गेल तो सब पीछे पड़ गए, हमारे गेल तो न्यू हो गया, और वा अच्छी थी, वा बुरी थी, मैं उसने छोड़ के आ गई। इस तरह मतलब कुछ कई व्लॉगरां में बन रही है ईब सी, ठीक है। ये पीछे सी एक और मुद्दा उठा था कि घूंघट में रहा करती वा, ठीक है, घूंघट में रहा करती, वो छोरी थी के छोरा था, उनने भी ड्रामा कई दिन चलाया, मतलब कई दिन के, मतलब महीना दो महीना मतलब उनका चलता रहा यो ड्रामा, क्योंकि उनने चस्का आ गया, चस्का पड़ गया उनने कि भाई दुनिया इस तरह पसंद करे है तो भई हम यो ही दिखावां, ठीक है। क्योंकि वा घूंघट में नू राखी गई थी कि जो व्लॉग देखा है ना, वे सारे नू सोचेंगे भई कौन है, यो छोरा है कि छोरी है, कित की है, कि सच्ची में ब्याह करा क्या कि नहीं करा क्या है। इस तरह की बात सब बूझेंगे कमेंट में। और भाई और क्या चाहिए, कमेंट चाहिए है और व्यूज चाहिए है, और या रियल है या तो सच्ची है, जिसका चैनल है वो तो व्यूज ही चाहेगा, ठीक है। लेकिन भाई इतना भी ड्रामा नहीं होना चाहिए, कई कई दिन खातर खेंचे जाओ उसने, खेंचे जा, खेंचे जा, खेंचे जा। बतानी तो आखिरी में पड़े ही है, ठीक है। उस वीडियो में मैंने पिछली में बताया भी था एक में कि या कोई रिश्तेदार है जो आ रही है इनका, और उस दिन या रिश्तेदार जागी और उस घर तै फिर भंडा फूटेगा या कौन थी कौन नहीं थी, और उसने ब्याह नहीं कर रखा था, दूसरी बहू को लाया था वो, ठीक है। सिर्फ मैं इस वीडियो में यो ही प्रवच ठा के लाई थी कि भाई आप जो व्लॉगर देखो किसे किसे के, किसे किसे के मन लगा के देखो हो किसे के, ठीक है, अपनी खुद की फैमिली समझो हो, चीज देखो, गहराई तै देखो हो कि उनका गेल के हो रहा है, के नहीं हो रहा है, ठीक है। अच्छी थम कमेंट करो हो कि इन गेल अच्छा हो रहा है, बुरा हो रहा है, क्योंकि आप जुड़ रहे हो। जितना आप ना खुद की फैमिली का ध्यान नहीं रखते, इतना उनकी फैमिली का ध्यान रखो, ठीक है। और फिर वे कुछ नहीं मानते, ठीक है, कुछ भी नहीं मानते। नू तो वे नू करे जाएंगे, सपोर्ट करो, सपोर्ट करो, हमने सपोर्ट करो। सपोर्ट के करे फिर, नू बताओ। उनने तमीज नहीं है बोलने की, ठीक है। वे एकदम घमंड में आकर नै, इन्हां नू नहीं बेरा के प्रश्न का उत्तर देणा है, के नहीं देणा है, वे एकदम फेंक दे हैं बात, ठीक है। सिर्फ इस वीडियो में यही बताया भई, करो हो रिश्ता रास्ता की बात, बताओ हो, करो हो किते रिश्ता, या फिर भई थम किते सगाई करने खातर जाओ हो, जिद ही बतानी चाहिए आपने, या फिर जिक्रा ही नहीं करना चाहिए। क्या करना भई, कोई सगाई भी तुड़वा दे, कोई ब्याह भी तुड़वा दे, मान ले भई किसी की गोद कच्चा पक्की रिश्ता होया है, कोई चुगली भी कर दे, या बात तो चल मान ली भई चुगली चागली कर दे, लेकिन थम इस तरह फिर बात करो ही क्यों हो? ठीक है, इस तरह फिर थम टॉपिक ल्याओ ही क्यों हो, पोस्टर पे लिखो ही क्यों हो? ठीक है, आपने न्यू डर रहा है कि भाई इबे तो ठीक कोनी बताना, ठीक कोनी बताना, तुड़वा देगा तो कोई, तुड़वा दे कोई। माना भी, अर गाम की बात हो है तो रिश्ता रास्ता तुड़वा भी दे हैं लोग, लेकिन आपने अगर लुकोना ही चाहो हो इस चीज ने, तो आप लुको के ही रखो, ठीक है। जित्ते गोद नहीं भरी जांदी कुछ, या फिर आप पक्का नहीं रिश्ता हो जांदा, या फिर आपने बात मुंह में घालनी ही नहीं चाहिए, ठीक है। आपका इंतजार करण लाग जा ब्लॉग में, के आओगा, के आओगा, के आओगा, तड़कै के आओगा, परसों के आओगा, फिर थम पोस्टर नू लिख दो हो, आज उसकी सगाई होगी, आज इस लड़की के साथ शादी होगी, ठीक है। ये थोड़ा सा अच्छा को लगे। मेरी वीडियो अच्छी लगे तो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो मैंने ब्लॉगर के बारे में सही कही कि गलत कही है, ठीक है। लेकिन कई बाहण आवेंगी ज्ञान देण खातर मेरे तै कि तू के पंचायती लाग रही है, तन्ने के मतलब है। लेकिन आपने बता दूं, जो कमेंट करे है मेरे धोरै, या रिएक्शन वीडियो है, और जो व्लॉग देखूं ना मैं, उनने बता वीडियो ले आऊँ, ठीक है। दिमाग होना चाहिए व्लॉग देखने खातर, जित्ते ये रिएक्शन वीडियो बना है, नू कोनी आलतू फालतू ठाकर किसी की वीडियो में बोल दिया, ठीक है। आप नू सोचोगे बैठ कर बात बोल दी, इसमें भी टाइम लगा है। जो आप नू सोचोगे बैठ कर बात बोली है किसी के बारे में, नू मत समझो एक बार ही बोल बाल करेगी, इस वीडियो में भी टाइम लग गया है, ठीक है। तो आज की वीडियो इतनी है, वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट करके जरूर बताइयो आपने सही लगी कि मैंने सही ब्लॉगर के बारे में बताई कि नहीं बताई, ठीक है। तो आज की वीडियो इतनी ही। जय श्री कृष्णा, जय श्री राम, राधे राधे।